वज़ीर आज़म शहबाज शरीफ 5 ॾींहनि जे सरकारी दौरे ते चीन पहुची वियो। वज़ीर आज़म सां वफ़ाक़ी वज़ीर परॾेही सेक्रेटरी FBR चेयरमैन ऐं ॿिया ऑफिसर गॾु। वज़ीर आज़म पंहिंजे दौरे जे पहिरें मरहले में चीन जे शहर शंज़ेन पहुतल। शंज़ेन एयरपोर्ट ते चीन जे आला इख्तियारनि पारां वज़ीर आज़म जी आजिया। वज़ीर आज़म ॿिन्ही मुल्कनि जे कारोबारी शख़्सियतुनि ऐं सीड़पकारनि विच में भाईवारी खे हथी वठाइण लाइ शंज़ेन में बिज़नेस फोरम में शिरकत कंदो। पाकिस्तान ऐं चीन दोस्ती जे लाज़वाल रिश्ते में वधियल आहे। चीन हर ॾुखे वक़्त में पाकिस्तान जो गैर मशरूत साथ ॾिनो। दुनिया में पाक चीन दोस्ती जो मिसाल मिलणु ॾुखियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी चीन रवान थियण खां अॻु लाहौर में इजलास में ॻाल्हि ॿोल। संदसि चवणु आहे त नवाज़ शरीफ सीपैक ज़रिए अटकल $45 अरब जी सीड़पकारी जो एहतमाम कयो। नार बिरादर मुल्क बि असांजा पुरएतमाद दोस्त आहिनि। असां चीन जा थो रायता आहियूं जंहिं कश्मीर जे आवाम लाइ आवाज़ उथारियो ऐं कश्मीरी भाइरनि जी हिमायत कई। सुन्नी इतिहाद काउंसिल जी मखसूस सीटुनि जे अपीलुनि ते सुप्रीम कोर्ट में ॿुधणी। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ जी सरबराही में सुप्रीम कोर्ट जी फुल कोर्ट बेंच केस जी ॿुधणी कई। अदालत रिमार्क्स ॾिना आहिनि त PTI इंट्रा पार्टी चूंडूं कराए छॾे हा त अॼु सीटुनि जो मसइलो ई न थिए हा। इंट्रा पार्टी चूंडुनि जो फ़ाइदो PTI मेंबर्स खे ई थिए हा। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ रिमार्क्स ॾिना त छा सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले में लिखियलु आहे त बेट जो निशान कंहिं ॿिए खे अलॉट नथो थी सघे। अदालत चयो त पार्लियामानी पार्टी लाइ सियासी जमायत जो हुजणु लाज़मी आहे। पार्लियामेंट में फ़ैसिला पार्लियामानी पार्टी कंदी आहे। फ़ैसिला मञण जा सभु पाबंद आहिनि। आर्टिकल 51 में सियासी पार्टी जो ज़िक्र आहे, पार्लियामानी पार्टी जो न। आर्टिकल 51 ऐं मखसूस सीटुनि ते हलफ़ खणण खां अॻु जो मामिलो आहे। मेंबर हलफ़ खणंदा त पार्लियामानी पार्टी वजूद में बि ईंदी। मुनासिब हूंदो त सियासी पार्टी ऐं केस ते ई फोकस करियो। सुन्नी इतिहाद काउंसिल जे वकील दलील ॾिना त सियासी पार्टी ऐं पार्लियामानी पार्टी विच में हिकु फ़र्क़ु आहे। चीफ जस्टिस चयो त छा आइन इन फ़र्क़ खे तस्लीम करे थो। जंहिं ते वकील चयो त इन हवाले सां आर्टिकल 63A मौजूदु आहे। अदालत केस जी ॿुधणी 24 जून ताईं मुलतवी करे छॾी। बजट खां अॻु महांगाई जी मारियल आवाम मथां हिकु ॿियो बिजली बम किरायो वियो। जून महीने लाइ फ़ी यूनिट बिजली ₹1.90 महांगी कई वई। नेपरा टिमाही एडजस्टमेंट जी मद में बिजली जी क़ीमत में इज़ाफ़े जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो। बिजली वाफ़ेदारनि ते 41 अरब 61 करोड़ रुपयनि जो वाधू भार पवंदो। वफ़ाक़ी बजट 10 जून ते पेश कई वेंदी, जंहिंजो मजमूई काथो 18,000 अरब रुपयनि जे लॻभॻि हूंदो। जॾहिं मूजिबि बजट में 3,000 अरब रुपयनि खां वधीक जे इज़ाफ़ी टैक्स लागू करण जी तजवीज़ हूंदी। जनरल सेल्स टैक्स जी शर 18 मां वधाए 19% करण जी तजवीज़ सां गॾु खाधे पीते जी शयुनि, दवाउनि ऐं पेट्रोलियम शयुनि ते बि GST लॻाइण जी तजवीज़ ॾिनी वेंदी। भारत में 543 रुकनी पार्लियामेंट लोकसभा जी चूंडुनि जा नतीजा अचण जो सिलसिलो जारी। हुक्मरान पार्टी BJP जे चूंड इतिहाद NDA खे 298 सीटुनि सां सरसी हासिल। अपोज़िशन जमात कांग्रेस जो चूंड इतिहाद इंडिया 232 सीटुनि सां ॿिए नंबर ते अची वियो। उत्तर प्रदेश ऐं महाराष्ट्र में NDA खे धचको। ॿिन्ही रियासतुनि में कांग्रेस जो चूंड इतिहाद अॻिते। हुक्मरान इतिहाद BJP जे मक़बूलियत में घटिताई। स्टॉक एक्सचेंज में 4.5 खरब रुपयनि जो नुक़सान। इस्लामाबाद हाई कोर्ट तहरीक इंसाफ जो मरकज़ी सेक्रेटरीट बिना देर डीसेल करण जो हुक्म ॾेई छॾियो। जस्टिस समिन रफ़त इम्तियाज़ महफ़ूज़ कयल फ़ैसिलो जारी कयो। अदालती फ़ैसिले में चयो वियो आहे त नोटिस या शोकास नोटिस जी सर्विस जी का रसीद रिकॉर्ड ते नाहे। CGA जो ऑफिस सील करण जो ऑर्डर बि PTI खे न लिखियो वियो ऐं नई कॉपी उमाणी वई। जेकॾहिं किथे कानून जी भञकिड़ी थी त CGA ख़िलाफ़ कार्रवाई करे सघिजे थी। ऐं PTI तरफ़ां ॾफेड़ विरछ ऐं इदारनि सां नफ़रत जो ख़तरनाक बयानियो ज़हननि में विधो वियो। PTI बानी जो शेख मुजीब बाबति बयानियो वाज़े करे थो त हू मुल्क टोड़णु चाहे थो। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम अहमद जो बयानु। संदसि चवणु आहे त PTI वारा कॾहिं गाॾी वारे शहर ते चढ़ाई धमकी ॾियनि था, कॾहिं मुल्क टोड़ण जी ॻाल्हि कनि था। इक़्तिदार न मिलण ते शेख मुजीब खे हीरो करार ॾियणु पाकिस्तान जी तारीख़ी क़ौमी बयानीअ खां इनकार आहे। इक़्तिदार हासिल करण लाइ PTI पहिरें ॾींहं खां ई मुल्की इदारनि ऐं क़ौमी बयानीअ तोड़े मुफ़ादनि खे दाव ते लॻाईंदी आई आहे। PTI क़ौमी इदारनि ख़िलाफ़ लाॻीतो
डिजिटल दहशतगर्दीअ जो मुज़ाहिरो कयो। उन्हनि खे बेबुनियाद इल्ज़ाम लॻाया। साइफ़र केस जो फ़ैसिलो क़ौमी राज़नि ऐं मफ़ादनि सां खेॾण जो लाइसेंस ॾियण जे बराबरि आहे।